ओ भाई रोए, देख कड़ै बोतल खोल रह्या है। देख दिन धोळी खांगे ये मेरे कालजे नै। ओ बेकार है, मर जा, उठ ले, देख के खाण लाग रह्या। मेरी कोलगेट फेंक दी तूने। खड़े हो तू, खड़े हो। ए बेशरम, ओए। चल, चल घर नै, चल। कति खा लिया तन्नै मैं, हैं? वो कोलगेट क्यां तै फेंक दी तूने? न्यू बता दे, तुम चाहो के सो बाबू बेटा, कि मेरा जीणा हराम कर रखा है। मन्नै, तू के चाहवै है? मैं न्यू चाहूँ हूँ, अड़ै गाम में तमाशे ना दिखावै अर गाल में। मेरा हाथ छोड़ दो, हाथ क्यों पकड़े? कुर्ता पकड़े, बनवारी की, बनवारी की गिरेबान के ऊपर हाथ गेर दिया तूने। चल। बात सुन ले, बता दी है, मैं अपने पैसे पीऊँ, किसी के बाप की दारू नहीं पीता हूँ। हाँ, सुन लो सारे। आजा। हाँ, कित लेकर जाए मन्नै? आजा। कित लेकर जाए? यार, बता के बात है। मैं हाथ जोड़ू हूँ, घरां चाल, पर मतलब बेइज्जती करवावै मेरी। ए, बेइज्जती तो तन्नै मेरी करा रखी है। मैं चुपचाप बैठा था उड़ै, मैं किसे नै ना दिखूं था। अच्छा। मैं मरूंगा गाड़ी नीचे। गाड़ी तो आ जाएगा। मैं गाड़ी नीचे आके मरूंगा। आजा। मैं मरूंगा। मैं मरूंगा। आजा। नहीं तो तू मर जा। मैं मर जाऊंगी। हाँ। तू चल घरां, मैं हाथ जोड़ू तेरे आगे, कोन्या ल्यूं या बोतल, चल। चल ये। पैसे सैं? हाँ, पैसे घरां दूंगी ना। आड़ै कोन्या ले रही। ए, वो दुकान बंद हो जाएगी, फिर वो रोटी खाण चला जाएगा। दे दे, ले आऊं भुजिया। तू घरां चल। हाँ। घरां भुजिया। पैसे देगी घर में? हाँ, घरां भुजिया भी तेरी। हाँ। चल। घरां चल। चल, चल, आजा। इत्ते ये दो छोरे। छोरे मेरे हैं। हाँ, तेरे हैं। अब मैं कहूँ, मेरे हैं, मेरे हैं। मैं आप उन्हें खुआ प्या लूंगा। बतेरा बनवारी के धोरै। हाँ, घणा है सब बनवारी धोरै। बनवारी धोरै क्या है का थोड़ा? दुनिया देसी मौज पिया मैं। देख, इज्जत ही कोन्या बनवारी का बस। और तो सारी चीज सब बनवारी का। दिखावा क्यों है बे? भीतर बड़। हाँ, भीतर बड़े। मैं लोगों को धक्के ना मारे। ए, मैं क्या? ये बोलिए। ये बोलिए। पहले तो इसने धर दूं, कदे पाला। गल में रच रहा था, ये बोल। आए मर गया। फांसी तोड़ दूंगी। अरे साली, मेरी सासू की तेरा, मार, मार, मार यही बे, ये मार तू। ए बहू, ए बहू, ने ले जा। या बेशरम किते की, इसने मुबारक गाड़ी तले दे दिया, अब दिखा दिया था गाड़ी तले। एक बात बता, बेशरम मेरी माँ सै अक तू सै? हैं? है गुंडा उड़े सी बुढ़ी बुढ़ी गाल बकर गाड़ी तले आवा जाने जाने का है। पी के मूत तू गाल में पड़्या रहवे, क्यों इज्जत नीलाम करण लाग रहा है, नू बता दे ना। अरे, छोड़ दे, चंगा ना। मर जाएगा, ये सर हो जाएगा। ए मर जा तो रांड कट जा, चूड़ी फोड़ दूं मैं इस पे। एक भी ना पहरूं, बेकार। घर का माहौल खराब कर रखा है इसने, और मेरा ऐसा जी करा है। डट तू मत। बाबू, कब सुधरेगा? जब बहू तेरा हाथ ठा देंगे, जब सुधरेगा के तू? बेटी। थारे बेटे हाथ ठा देंगे, जब सुधरोगे। ए बहू, डट जाओ। ऐसे गिर रहे और बेटे हैं, जिसा खून सै, इसा है वो बेकार सौदा। ए, रुक जा तू, घणी मत बोलो, दोनों के दोनों शेर सैं मेरे। लटकी डट जा। शेर सै के? फिर तू के सै? ना तो वह शेर, ना शेर तू। सवा शेर। गादड़ की पूत सो सारे। गादड़। मैं बेबे, इसका लहू पी जाएंगे ले। मैं डट जा ना बाबू, क्यों कलेश करवा रहा है? समझ गई। वो देख, ना छूटे तेरे पे। ऑटो की ओट में बैठ के दारू और कोलगेट खाण लाग रहा है, देख। कोलगेट। हाँ। किसे दिन तू भी खा गयो माणस, ऐसा नू ना समझ में आता, पिए पाछे के करा है? खाण की तो बात दूर, पिए पाछे को कुत्ता मुंह में का जागा तेरे। मैं गू खा लूं, पागल हो। गोबर तो होगा तारे कटन, पर लेकिन तुमने वो कोलगेट कैसे भगा दी? कोलगेट कैसे भगा दी? तन्ने बेरा कितनी महंगी है वो कोलगेट है? हैं? या घड़ी, या खोल ले, देख या होगा किते। छोड़। देख, बंदरा बन के गया है। हाँ। या खुल भी तो कोना जा रही की। ले, मैं खोलूं। ए, खुल गई। हाँ, ला ले ना, ले, ले, ला लिया ना अंगा। ले, इधर ही ना। लत्ते भी नहीं छोड़ूंगी, गात पे बता दी है। मेरे बड़ा उड़ा, पाछे ना पा ले। यूं कहा, जा कोन्या, जा कोन्या। मेरे लत्ते का करेगी के तू? हमने यार ने पर आओगी के? चुप! हाँ, चुप है। दोनों बहू तन्ने मेरे सर के ऊपर चढ़ा दी। बाबू, तेरे लक्षण सर पे चढ़वा रहे हैं। बहू आपे तो सर पे ना चढ़ रही। ये आप बेचारी दुखी है तेरे जाम्या ते। मैं तो इन्हें देख कर अरे मैं तन्ने कहूँ बेटी हो, छोड़ छोड़ के और बेशक अपने घरां चली जाओ। इस घर में रिश्ता करवा के नरक में सौदा करवा दिया तेरा म्हारा। हाँ। और क्या करेगा तू? मैंने तो किसी ने कुछ ना कही, मैं चुपचाप एकला बैठा दारू पीऊं था। ये बोतल कर। या जाके उड़े मेरा माथा मार के आई है। जरूरी है क्या दारू की, बता दे ना। ये बोतल ठंडा दे। ए, ए बहू, ए बहू। बैठ, बैठ, बैठ। ओ, 250 रुपए की बोतल दवा कितने ले आऊंगा मैं? हे भगवान, 250 रुपए की बोतल कर लो। पड़ रही है, कर लाखां की इज्जत खराब हो रही है उसका। ना, ना, कर लो काम, कर लो। कर दी खाली। मैं बता दूंगी। और मेरे घर में पी के आने की कोई जरूरत ना सै। तू के लेके जागी? वा तो चली गई, तू भी जा बेटी जा, ना मैं मुंह तक मैं लिकड़ जाके छोरा ना लिकड़ के देख। डट जाओ, छोरा ने बताऊंगा, इनकी तो खबर लेगा वो, फिर तेरी खबर लूंगा मैं। ले। ओ भाई खाने। इनके वो बहू है, तन्ने तो एकली ने ले लूंगा मैं, गोडिया तले हाथ आ। मैंने कोई कोई नहीं देखता, मैं रेपटा प्या दूंगी, बता दी है। इतनी शर्म बरतूं हूं ना, तो बलार मैंने। और रही बात छोरे की, तो छोरे की पांच आंगली भी बहुआं के लागी ना, अले उस दिन खड़ा खुड़िया होगा। या बात याद रख लिए, मैं देखूं तन्ने भी और तेरे जाम्या ने, बहुआं ने तो बाद में आण दूंगी। कसाई के बूट, भाई खाना, मरा ना रांद कटा इसकी। वा बोतल जा ली। हाँ, तो वा जा ली। 300 की 150 दे दे। मूत आली मोरी में जा ली वा बोतल। ठीक है। इधर भाग मेरी सासू आली, जा, कोई बात ना, मेरे डब्बे थोड़े हैं, उन पे करूंगा जुगाड़। यार, लाख रुपया फोन तो मेरे पे कोनी, तन्ने कड़े तै दुआ दूं मैं लाख रुपया फोन? अबले बात करण लग। अरे, खड़ा हो, अरे काट दे इसने। क्या खातर ये लितरे, क्या खातर ये लितरे लाए रहा करो तुम काना का 24 घंटे? के है फायदा इनका? के बिजनेस करे सै तू इसा? बाबू, के बात भी हुई होगी, वो मारना पड़ा, मैं टक्कर मारदा आवे है। अरे निरभाग, तेरे तै तो घणा अच्छा है वो बडला, कम तै कम सांझ ना आके मने कम कम खर्चा पल्ली तो दे दे है। और तू, अरे तेरे रिचार्ज के भी रुपये तू मेरे पे मांगे, बेशरम किते के। फिर बाबू एक बात बता, तू मेरा बाबू कोनी के, तू रुपये नहीं देगा तो और कौन देगा? अरे तो बाबू तो सूं, पर तेरा के फर्ज बना है? अरे वो तेरी लुगाई, वो तेरी लुगाई मेरे आगे उल्टी बोले रे। तेरे जिसी औलाद होण तै तो औलाद नहीं होणा अच्छा सै। फिर बाबू, मैंने के कही थी कि तू मन्ने पैदा कर, टाल कर देन दे। वो भी थारा एक था बड़ला। देख कितना बोलण लाग रहा है, शर्म नहीं। न्यो बेरा के कहण लाग रहा है, के ना? बेशरम। बाबू, मैं किम्मे कोनी कहंदा। अरे एक बता, तेरी के बेटी को लाई, तू धमका देंदा। मैं हो गया, बाबू, कुकर लाल तो त्यों रहे हो। अच्छा, के हो गया? एक काम करे, तू तो पहले पेटीकोट अर ब्लाउज तेरी लुगाई के, और तू पहले उसकी साड़ी, घाघरी पहर लो, चूड़ी पहर लो, कड़े पहर लो उनके। पजेब छनकाते हांड्या रो बहुआं की तरियां इस घर के बगड़ में तमें। क्या? बाबू। तेरा बाप क्या के उल्टी बोली सै दोनों की दोनों? वे। हाँ, और तेरी माँ ने सिखाई सै। एक ना हाथ में तो बोतल खोस ली, पैसा लाग गया सै मेरे बेटे, तेरी कष्ट कमाई के पैसे तो ले आता, और उसने लैटरिन में खोस ली बहू ने वा। बाबू, चिंता ना करे, दो बोतल और धरी सै। ये बात मेरा बेटा, ये बात। ये होया करे छोरे, औलाद, सुन तो ले बाबू, सुन तो ले। रिंकू पे एक पौवा मैं भी ले आता, देख छोटा सूं, एक पौवा जुगाड़ बनाया मेरे पौर में, फालतू के करूँ पे। अरे थोड़ा तू भी लाग जा फिर। हाँ, शाबाश भाई, इतना है तेरा पौवा। हाँ बेटे, ये यार औलाद। बाबू, चिंता ना करे, उनकी खबर मैं आपे ले लूं। ओ भाई, समझा दिए बहू ने। हाँ। मैं नहीं बोला बाबू का। अरे बात सुन लो। हाँ। थारी उम्र में जब मैं था ना, और बाबू, थारी माँ, टेंशन ना ले बे, देख। एक सा बात सुन जा, बात सुन जा, और छो उठेगा फिर तेरे। एक दो बात और सुन के जा, दो चार पंप और बैठावण दे। ये लुगाई हो, ये पां की जूती, ये पां के तले रगड़न मसलन की हो यार। और तेरी माँ आज ती मेरे आगे आंख ठा के नहीं देख पाई। और जब तक ये बहू आई सै ना थारी, जब तक तेरी माँ के भी हाथ पां खुल गए हैं कि मौत कह दे, हमने गाल दी दे दे अब। बाबू देख, माँ नै तो हम किमे ना कह सकते। रही बात बहुआं की, उनकी खबर हम आपे ले लेंगे। तेरे से भी बोल जाए, उनकी क्या हिम्मत है? बस बाबू, ये मन्ने जाण दे, बतेरी सुन ली मन्ने तेरी। विजयी भव। जा। अरे बाबू, एक काम कर, तू अपना बोतल धरी ना, वा खोल ले। उसकी खबर मैं ही ले, देख। ठीक सै, हाँ। सांझ ने उतरा तेरा बाबू के मैं प्याज गंठे कटवा के ऊपर ने खंदा दिए। ये पूछा है। हाँ, शाबाश बेटा। वो, तमने बेरा तो ही पटेगा, तम के सोचो थी, काबू कर रखे हैं। ये बनवारी के गुलाम सै, बनवारी की औलाद है। बनवारी जो कहेगा ना, वो करेगा। आज देखियो, थारे धान से छड़ेंगे। हाँ। ना, मेरे बाबू आगे मत बोल, कुकर तेरी, है? ये है, ईंट क्या ठा रहा है? सर मैं मारूंगा, दो फाड़ हो जाएंगी इसकी, मतीरी फाड़ दी तेरी। अच्छा, मेरी तो मतीरी पाड़ दे सांझ तै पहले किमे बात नै। रे लुगाई तो राम ने बणाई है पिटण कुटण खातर, पर तू तो मर्द माणस बणाया था। अरे करके खाणा आया करे मर्द माणस ने तो। या ईंट बड़ी उठ गई तेरे पे, काम काज की जिम्मेदारी ना उठती। तेरा पेट कोनी भरता के, हैं? के भरण भरा है? वो एक किल्टा हो, उसमें तो नाज पड़ जा तो टूक तोड़ ले। हाँ, ना तू के कमावै, कदे 2 रुपये कमावै के? अरे मैं कोन्या कमांदा, तन्नै तो सारी चीज मिलै है, तेरी साड़ी देख कै रुपयां की सै। मेरी माँ पुचावै सै, अपणी कमाई की ना लेता तू। अरे फिर तेरा तन ढक्या रह है, चाहे तेरी माँ पर आओ, चाहे मेरी माँ पर आओ। शरमा ले थोड़ा बहुत, तेरे ब्याही आ री हूँ, तेरी माँ तड़कै हाथ पोंछ जाएगी, मेरी माँ तड़कै बुलाणा बंद कर देगी, कड़ै बड़ेगा। अरे तू मर्द जात है, अरे पड़ोस की लुगाई मेरे पै थूकै सै, अक तेरे लायक किमे काम कोन्या करता, निठल्ले के ब्याह राखी है, नल्ले के ब्याह राखी है, क्या जवाब दूं मैं? अरे फिर मर्द की शान बनाणे में लुगाई का हाथ में हो है। अरे लुगाई के करेगी इसमें? लुगाई का हाथ में सिर्फ इतना हो है, अक माणस कमा के ल्यावै ना, सहेज कर रख सकै, उसनै सलीके तै बरत सकै, पर मेरा आदमी खट ना छोड़ता। सारे काम करूँ सूं। के करै सै तू? के कोनी करया मन्नै? अरे तेरी माँ तड़कै मेरी इज्जत नहीं करेगी। आस पड़ोस के तो ऊं ही बोलण कोन्या देवैं मन्नै, क्योंकि तू भी बोलण नै मरै है के आदमी तो तेरे काबू में है ना। हाँ, फिर तेरे काबू में रहूंगा, फिर मैं बोलण जाऊं करूंगा। अरे बाप तेरा दारू पीवै है, भला संगती किसे ती कोई किमे ना कहंदा। फिर तेरा बाबू रुपये दे, आप की ल्या तो। यो एक किल्टा है, इसनै डिगा देगा, फिर देखूंगी के गू खाओगे तम ही। अरे फिर डिगा देण दे, भगवान नै पेट दिया तो भरै भी गा वो। भगवान नै भरेगा पेट? वाह, बहुत अच्छे विचार हैं तेरे तो। मन्नै नीलाम करेगा एक दिन, वो दिन दूर नहीं है, तावळा आया होगा, देख लिए। तन्नै नीलाम ही कर दूंगा, रैपटा गेल तेरे पूणी ही लागेगी और धरती में जाके। क्या मिल जाएगा फिर, हैं? मेरे मारे तन्नै सुकून मिल जाएगा के? कमा का घा उस दिन मिलेगा उसनै। जब तू मेरे बाबू से बोली ना, तो देख लिए, तेरे पंजे नहीं पावेंगे, गारंटी दूं मैं इस बात की। अपणे बाप नै भी कह दे फिर। के कह दे? नू पी कै आवै तो मैं तो नू ही बोलूंगी। फिर तन्नै के कहा मेरा बाबू? तेरी माँ नै तो कहा है। फिर कहण दे, अगले ब्याह राखी सै। मेरे घर में मस्त उतरा है। तेरा घर किते नहीं। क्यां तै कोन्या? तो? ब्याही ना आ री। अरे म्हारा घर कोनी के हो? रहण दे, कौन माथा मारै तेरे गेल, तेरे गेल कौन माथा मारै? तू अर तेरा बाप तो न्यारी माटी के बण रहे हो। इस माथे नै भी तो मार ले, जब मैं अक्कल आ जा तो। तो मेरे को मेरा बड्डे स्याणा कुकर सही बोल्या करै। लाग रे, इस घर में बड्डा स्याणा है कौन? है कौन वो समझदार है जो तमनै सही राह चला दे? हाँ, समझदार मतलब तो थारे परिवार में है। म्हारे परिवार की के होड़ करोगे, पैरां की धूळ ना हो तम। हाँ, ठीक है। देखे सब आज एक तो टांग नै चंडीगढ़ में कोई फिराए हांडी जा है। कमावै सै लाख रुपये के रे महीने के, उसकी के तू नापेगा? हाँ, लाख रुपये कितने नहीं होता, 10,000 में लाग रहा है। हाँ, लाग रहा है 10,000 में, कोठी देख, 2 किल्ले में सागले की। लोन लेके कोई बना ली। तो तू बना ले ना तो। फिर क्यों बना ले हम लोन लेके? दूसरे के रुपया बहस करांगे, हैं? वो लोन भरणा भी पड़ै सै, नू ना मिलता लोन। और पास ही थारी गाड़ी उठी, उसमें के रहा? वो लोन भरया कोनी गया? हाँ। ए, देख लो रे, यो है मर्द माणस। म्हारे घर में चिड़िया भी पैर मारेगी ना, इसनै उसका हिसाब चाहिए। तेरे म्हारे में चिड़िया मारेगी घर में काग नाचै सैं, मौत होण नै हो री सै, अर्थी उठेंगी यार ते। किसकी उठेंगी? तेरी उठ सकै सारे हम पहले। उठेगी, मरणा ही पड़ेगा, जब पेंडा छूटेगा, नू ना छूटता। ठीक है, ठंडा भी ना रहा। मर जा तू, हैं? तेरे कौन कह सै? जीण की कौन कहते हैं? मर जा। ले जहर लेके दूं, आगे टिंग उठा दूं। यार कसर रह रही है। इसनै ना तो ठाडा बेच दे इसके। हाँ, ये भी इमोशनल अत्याचार करण लाग जा, उस टाइम कोन देखी तन्नै? सारे नरक में गेर दी मेरे बाप नै, भगवान जाणे के देख्या था इसमें। तार तो देखा था के सिस्टम हो रहा है। अरे पढ़ी रोटी बना ले लिखी। कितना बनाऊं, कोन्या चून। रोटी बना ले, सारा दिन तो अटका धंधा फूको। दोनों की इज्जत को ना करता, किसे नै सही गलत भी ना कह सकते। अरे। के है? के मन में तेरे? के मन में है? काम करण लाग रही हूँ अपणा। तू मेरे बाबू स्यामी क्यां तै बोली? तेरा क्या ठा है वो? मन्नै कौन बर तेरे बाबू के स्यामी बोल दिया? अच्छा, वो बूढ़ा माणस पागल सै। तो हम पागल हैं के, जो तेरे बाबू की सुणांगे? जबान नीचे, फालतू नहीं, समझ गई? थारा घर तै ना ल्यांदे। म्हारे घर तै ना लेके आंदे ना, तो अपणे बाबू नै भी है ना समझा दे। अक बहुआं के आगे थोड़ा अदब तै रहवै। के कहा था मन्नै वो? दो घुट पी ले सै, थारै सुहाण कोन्या उस माणस की। तू भी लेण लाग जा फेर। सुहाण तो तेरी भी हो जाएगी हमनै। तू रहण दे, फालतू ना बोल्या कर एक तो। फालतू ना बोल्या करे। एक बार कह दी ना, जबान नीचे तो नीचे, नहीं और लाग जाएगा, समझ गई? अले इतना भूंडा मारया है, बिना गलती के मारया है वो। जबान नीचे। मैं तो कोई आदमी का हाथ लगा दिया ना तो देख लिए। ना के करेगी? के करेगी? के करेगी? और दूं, और दूं प्रसाद। कर मेरे ते, ठीक है? और म्हारे तै उल्टा बोलेगा तो हम तो कहांगे। वो तो हमनै किमे ना कहंदा, वो अपणे पी के पड़ जाए, समझ गई? पी के कोनी पड़ता, वो गालां में है ना थू थू करवाता हांडै है। तन्नै कसी सुण ली? कौन कहवै तन्नै? तेरी माँ ल्याई थी ठा कै नै टेम्पू पाछे तै, उड़ै बैठ के दारू पीण लाग रहा था, अर घर नै आते तेरी माँ के मारे। अरे वो बूढ़ी लुगाई की शर्म नहीं कर रहा, वो म्हारी के शर्म करेगा? अरे तो वा उसकी बहू सै, वो उसनै किमे कहो, थारा कौन सा हक सै बीच में बोलण का? फिर बहू है तो घेटी में गूठा दबा दो उसका, मर जाएगी वो एक बार में, बेचारी नै सताप हो रहा है। एक तो ना पुरानों की बात कर ले, मैं बढ़ती ना मेरे। कितना तेरा मैं बढ़ रही मैं, ठीक है, दूर खड़ी हूँ। मतलब फालतू ला रही बेखा में, हैं? मैंने को आदमी बहुत देर हो ली यार, थप्पड़ खाती ने। के करेगी? मेरा थोड़ा हाथ दुखै नहीं, तेरा टेटवा दाब दूं इतनी बार में तो। हाँ, तो दाब दे ना मेरे। दाब दूंगे, दाब दूंगे, हैं? समझ में ना आ रही है, एक बार कहेगी कि चर चर चलाए जाई जबान ने। ये बात बोलिए तो फालतू, तेरा मैं बताऊंगा। तो तमने ना और क्या आवे करना? बस ए, टांड में जीभ बाड़ ले, जड़ तै काढ लेऊंगा जीभ ने। अपना चुपचाली काम कर लिया करे। बस इस घर में या इज्जत रह रही है, इनका धंधा फूको और इनके थप्पड़ खाओ। जणु तो हम नौकरानी है इस घर में, और म्हारी कोई इज्जत कोनी। जिसा बाप उसे बेटे, एक बार भी नू ना सोचते अगले। थारी माँ है, वा दुखी हो रही है, थारी लुगाई है, वे दुखी हो रही है दारू ते। पर नहीं, बाबू इनके खातर अच्छा, और हम कुछ भी नहीं। के बात है? इब या स्कूटी बेचण की जी में आ रही है के? और तो किमे ढूंढ में छोड़्या कोनी, या ए बच रही है, इसने दिया कबाड़ में। 24 घंटे में गुस्से में बोलेगी। अरे क्यों, प्यार ते बोल लिया कर। हाँ, आरती वाली थाली ले आऊं और तेरी आरती तारूंगी ना, पूजा करूंगी तेरी। थाली आरती के लिए, इतना रोटियां के लिए ना। रोटी खाण के लक्षण कर रहा तू। के कर दिया? के कर, तन्ने करया भी ना है। कसर के छोड़ राखी, नू बता दे ना। के कर दिया? देख कितना भोला बनन लाग रहा है, जितना भोला सै ना इतना सै कोन्या तू। एक बात बताऊं, अरे मैं तो थोड़ी बहुत पिया हूँ, और लोग कति दो दो तीन तीन बोतल लेके बेचा ही बे, लोगों की ढाली मूत पी के गलियां में पड़ा रहेगा के? अरे लोग रोज पी के आवे है, मैं साल 6 महीना में पी लूं तो के आट हो गया है? लोग तो कुआं में डाक मारेंगे, गैल मारेगा के? लोग तो कमाई भी करा है, वे पैड़ी तो ना चाल तू। एक बात सै, तन्ने भी कलेश करण का ना कोई ना कोई मौका चाहिए। मौका देवा तू, ढंग तै काम कर ले तो मन्ने के अड़ा सिर फिरा है, जो कि मैं बकी जाऊंगी, मैं इस स्कूटी का देख नहीं लेगा कि तेरे जान की जरूरत ना है, मन्ने तेरे पर भरोसा ना है। अच्छा, सब क्या ये ताली ने अपने धोरे इसका पल्लू को बांध लिया कर। बांध लूंगी फिर पल्लू का, मन्ने तो अपना घर दिखा है, घर बसाना है, तेरी तरियां उजाड़ना थोड़ी ना है। और जब बेचूंगा तो फिर कौन लिया था? थारे घर वाले ने दी थी के? बेशक घर वाला ना दी हो। फिर मैं लेके आया था अपने रुपये फूक के। फिर तू मन्ने भी लेके आया था, मन्ने भी बेच आऊंगा कल ने, अक मैं ही लेके आया था। तेरे की जुबान पकड़ ले, बता। तन्ने बेच आऊंगा। बेरा मन्ने थारे घर क्या का? मेरे घर क्या ताई जान की जरूरत ना है, बता दी है। क्यों? अपनी हद में रह। जाऊं क्या तो कोनी, जमाई लागू उनका। जमाई लागू तो किमे भी बके जागा के तू? बकण के सही हुए। पी के दो कौड़ी का मुंह तेरा अपना बोलण लाग जाएगा, चढ़ रही दिखा उतरी ना है। तू चढ़ाण लाग रही है बेफालतू की मेरे उनका जिक्र करके। मेरे कितने जान की जरूरत ना है, और अपना काम धंधा देख ले, नहीं मैं जांदी रहूंगी अड़े। किस जागी? सै जगह तन्ने जाणा है। सै मन्ने तो अपने घर ने चली जाऊंगी। जाके देख लिए फिर, तन्ने बेरा पाट जाएगा। पाट जान दे, तन्ने बेरा पाट जाएगा, मन्ने कोनी बेरा पाटा। अरे तेरा ढूंढ में धंधा फूकू ना, जब बात आण लाग रही तन्ने, 2 दिन में घी डाऊंगी तेरे। तन्ने जो करना है वो कर लिए, देख लूंगा मैं। इब रोटी खाणी है कि और मूत पी के आओगा, बता दिए। अरे खुआ दी तन्ने, और कितनी खुआओगी, भर दिया पेट मेरा तो अपनी मुंह ते गंदी लफ्ज काढे है, नहीं ये गंदे। गंदे लफ्ज ना काढे, तू कढवाण लाग रहा है, मन्ने कोई शौक कोना बोलण का। मजबूरी में बोलण लाग रही हूँ, भीतरला रुआ रख्या तन्ने मेरा आड़े। इस जबान ने डांटती भी कोनी, अर नू भी कह मैं के बोल लूं हूँ। और चुपचाप बैठ के तमाशा देखे जाऊं, है ना? जब तो तू राजी। तेरे दो रैपटे लाग जान। ढूंढ में चीज है वो बेचण जू, जब तू राजी, पर होण कोना दूं मैं। होण कोन दे। प्रधान बनी आता है। बेचूंगा जब तो तू के लाट साहब लाग रही है, बेच भी दूंगा। दिखा ना, तू बेच के लगा, इसका हाथ लगा के दिखा, बेचनी तो बहुत दूर की बात है। क्यों जुलूस कटवाण लाग रहा है? बहसबाजी करेगी तो मैं सच्ची बेचाऊंगा इसने। बेचाऊंगा कि ना बेचाऊंगा, इस ढूंढ ने भी बेच देना फिर। बेच दूंगा फिर। देखूं कितना होगा। थारे घर के दर दर की ठोकर ना खांदा हांडा तो। जा अपना काम कर। मेरे घर के हमारी तो नुई रोवागा, मेरे घर के कित्ते कोन जावे, अड़े रवांगे। अड़े रहेंगे। ढंग ते 40 किलो की सै कोनी, पंगे लेने लाग रही है मेरे गेली। अड़ंगा भी रह लिए, काट दे फोन बैठे बैठे, और तो की है। देख, मैं सारे टोह के आई सूं, अर यो माणस उरा आके राले में हाथ मारण लाग रह्या सै। राले में हाथ कोनी मारता, महा यो अड़ंगा हो रह्या बैठा बैठा, यो काट दे, और तो किमे काम बस का कोनी। खड़े हो पहला तम। तमने अच्छी ढाल बेरा सै कि थारी आसन कोन्या रहती, फिर भी अड़ पाणी में आके हाथ मारण लाग रही हो, और बीमार होगे फिर? नहीं, बीमार वाली तो नहीं हुई। आगे बीमारी मेरे ब्याह ही गई, ये मैं ठीक कोनी हूँ, खामखा पीछे लावा तू। क्या तो ठीक कोनी हो? कोई बीमारी इसी है जो दवाई पाणी दुआवा अरे ठीक ना होवे? यो थारा बहम पड़ रहा है। मैं न्यू कहूँ था, दो आने घरां हैं, इन्हें तो मेरी बीमारी पिला देगी। इसा भी कोनी अक कोए टिंगर हो आपणे जो कमाए खुआ दे। भगवान ने दी तो दो छोरी छोरी। स्याणा, न्यू देखां ना तो ठींगरां तै बढ़कर सै आपणी छोरियां, पर के करां, भगवान ने उनके भी करम फोड़ राखे सै। सोच्या के था अर होण नै के लाग रह्या है। अरे सोच्या तो न्यू था, अक जमीन जायदाद सै, दो टिंगर टिंगर है, चौधरी भी कमाऊ है, सुथरा काम चाल जाए, बालकां टेम पर ठीक टेम भर देंगे पेट प्याट। फिर मन्नै के बेरा था अक मेरे गेल्यां न्यू बणेगी। स्याणा, अपणा अपणा दोष क्यूँ देण लाग रहे सो? सब किमे उसका हाथ में डोर सै या। उसका हाथ में किमे कोनी, वो भरदे नै भरै है अर इतने नै धोरै धरै है। गरीब आदमी का कोई कोनी होता। कहण की बात है, उसका हाथ में डोर है, उसकै कमी है के, जे एक टिंगर हाथ दे दे तो। कोई बात नहीं, शायद अपणा नसीब में ही कोनी था, तो कड़े तै हो जा रे। तो इसे खोटे नसीब बेमाता ने क्यों लिख दिए? इसा हमने के खोट कर राख्या था? अर सही पूछो तो करम का मार्योड़ा तो मैं हूँ, मेरे गेल्यां तू ही पिसगी। देखो, एक तो ना तम बार बार या बात ना कह्या करो, मेरे गेल्यां तू पिसगी। क्यां तै पिसगी मैं? अरे मैं तो शुक्र मनाऊं उस भगवान का, के थारे घरां ब्याही आई मैं, फूल सी दो छोरी होई, हंसता खेलता परिवार सै, एक गरीबी तो सै, कोई बात ना, तम साथ में हो तो दोनों मिलके अर यो टाइम पास कर ल्यांगे अपणा। एक बात बताऊं स्याणी? हाँ। जुकर मैं घरां सारा दिन पड़्या रहूं अर तू मेरी सेवा में लागी रहे। आजकल बीरबानी इतना हेज प्रेम दिखांदी कोनी। फिर? एक मिनट में साथ छोड़ के पार जा है। के बात, तमने न्यू ही लगा ली मेरे ताई कि मैं थमने आधे रास्ते में छोड़ के चली जाऊंगी? तो जा ना तू छोड़ के ने, बेटियां खातर रहूं मैं। और यार टाइम पास करने के लिए आँख बंद हो जाए मेरी। बेरा था मन्नै, आप तो माड़ा मन करे ही करे, अर मैं थोड़ा बहुत जो हौसला देने की कोशिश करूं, तो आप मेरे भी न्यू ही कर दे हो। स्याणी। मन्नै बताओ, थाने देख देख के जीण लाग रही सूं, अर तुम इतना माड़ा मन कर लियो, मिनट में आंख्यां में आंसू ले आओ हो। मैं के करूं, न्यू बता दियो ना। एक बात बता मन्नै तू, जिस दीवे में तेल नहीं हो, उस बात का कितनी माचिस चस चस के, चस के लगाए जा, उसकी कोई रोशनी ना होवे। बस। मैं वो ही दीवा हूँ जिसमें तेल कोनी। बात सुण मेरी, आज तो ये बात कह दी है, आगे तै ये बात ना कहिए ना। अरे मैं तो न्यू चाहूँ सूं कि इस घर में डोली में आई थी मैं, अर अर्थी पे जाऊं अर आप तै पहला जाऊं। एक लुगाई की तरह ना, उससे बढ़कर कोई बात कोनी होती कि वा सुहागण मरे। आई समझ में? ठीक है, मगर उस आदमी खातर भी शर्मनाक बात हो है कि उस बीरबानी के सारे शौक अधूरे रह जा। माणस का कर्तव्य हो है कि बीरबानी नै मांगण तै पहले चीज ल्याके देवै। अरे तो मैं घरां पड़्या रहूं हूँ अर तू दिहाड़ी करके ल्या, वो खा लूं। फिर क्या हो गया? तो धणी बीर सुख दुख के साथी हुआ है। गाड़ी के वे दो पहिए हैं, जो एक अगर खराब हो जाए ना, तो दूसरा उसने सहारा लगा के चला लिया है। एकला पहिया खराब हो जाए ना, तो चल्या ना करे, थोड़ा बहुत कम बत्ती करना पड़्या करे। अर मैं तो तन्नै यही कहूंगा कि हो सके तो तू थारे घरां चली जा। किसी बावली बात करण लाग रहे सो, हैं? दोबारा ना कह दियो ना या बात, घर नै चली जा। मेरा घर यो ही सै, अर मरते दम तक मैं कड़े ना जाऊं। थारे गेली न्यू साथ बराबर की बांह बण के खड़ी रहूंगी, चाहे सुख हो चाहे दुख हो। दुख ए दुख होगा। न्यू कहा करें, जिस दरखत के पत्ते झड़ जाया करें, उसका कदे भी छाया ना हो, वैसा ही रूख हूँ मैं। किमे कोन्या, जैसी भी है जिंदगी मैं थारे सहारे काट ल्यूंगी, पर मन्नै घरां जाण का नहीं कह दोगे। तमने मेरी कसम लागेगी, आज के बाद में यो जिक्र करया तो। हे भगवान, इतनी परीक्षा क्यों लेण लाग रह्या सै तू? अरे घणा तो कोन्या मांगती, इतना ही तो कहूँ सूं कि ये ठीक हो जे। तन्नै बेटा कोनी दिया, मन्नै तेरे तै कोई शिकायत कोन्या। दो बेटी दी, मैं उसे में राजी थी, पर तन्नै इब इब ना लागता निशा, अक इस घर में और गुजारा होगा। ऐ न्यू थोड़ी होया करे, किसका सहारा रहवां? सारा दिन तो धंधा पिट्टां, सांझ नै इनकी कलह, our new आस उम्मीद भी कोन्या अक म्हारा आदमी है घर में, अरे म्हारे खातर किमे स्पेशल करेगा। अरे कुछ करणा तो छोड़ दे, इनका तो यो भी सुख कोन्या अक सांझ नै 2 मिनट धोरै बैठ के दुख सुख पूछ ले, प्यार तै बातें कर ले। आ इनकी लुगाई हां अक हम दुश्मन हां? जड़ में बैठते की साथ तो न्यू कह दे हैं, किसने कही है थारे तै आड़ै बैठण की? थारे काम है, रोटी टुक्का, झाड़ू पोछा, बस उस्से तक ही सीमित रहो अर मेरे बाबू की सेवा करो। आए अम्मा इनकी किमे ना लागती के? आए बेबे, जब बाप पे इज्जत ना करता औलाद आगे माँ की, तो औलाद क्यों थापेगी उसने? अर म्हारे भी भगवान ने एक भाई ना दिया, अर जब भाई दे देता तो अपणी बाहणां का दुख देख के सब तै पहले भाज्या आंदा। अर इनकी के हिम्मत होंदी अक म्हारे गेल इसा व्यवहार कर देंदे। कह्या करै ना शालू, पीहर में भाई की दाब अर सासरे में धणी की दाब, या ए होया करै। इस घर में किसे की दाब कोना बेटी। मैं तो न्यू कहूँ दोनों ने, अपणा बोरिया बिस्तरा बांधो और अपणा घरां चली जाओ। ये नहीं सुधरै, इननै सूं खा राखी है और हम ज्यादा नै बसाणा ए कोनी इननै। हम के करां माँ, म्हारी कोई गलती तो बता दे। अक भाई हम अड़ै गैर चालां, हम या गलती करां, हम इनका कहणा ना मानते। और घरां जाए कितनी पार पड़ जाएगी? कै दिन रह लेंगे उड़ै? जो बड्डे नै काढी कार, वाए लगदी आर पार। जिसा इनका बड्डा सै ना, इसे ये जातक सैं। ये आप कोनी बिगड़े, ये बिगाड़े गए हैं। अर इब इनके सुधरण के मन्नै कोई चांस नहीं दिखते। घरां जाके बैठ जावांगे, फिर उड़ै के होगा माँ? तो अड़ै के होगा? पिट ल्यो, रोज छित ल्यो। इब मैं बार बार मैं छुटाण आऊंगी के? कम तै कम मेरा न्यू सबर तो हो जाएगा, अर अपणा घरां पड़ी है। कम तै कम इनका आँख तो हो जाएंगी, जब टेम पर टूक ना दूंगी, क्यूकर दूंगी टूक? आए। चाल्या तो कोन्या जांता। हम चले जांगे, अर तू कित जागी? तन्नै कौन छुटवावैगा? हमनै तो तू छुटवा दे है। अरे कम तै कम न्यू तो है, टेम तै दो रोटी पो के तन्नै खुआ द्यां, गोली पाणी पूछ ल्यां। अच्छा, कौन करेगा ए माँ तेरा? बेबे, जिसके कर्म में दुख सै ना, उन्नै तो दुख भोगणे पड़ेंगे। किसे नै ना तो करण की जरूरत, ना किसे नै करवाण की जरूरत। मैं तो न्यू कहूँ, बस थारी आत्मा दुख ना पाणी चाहिए। अरे मैं तो उस दिन नै कोसूं हूँ, जिस दिन रिश्ता लेके अर गोद भरण थारी गई थी। ना जाए ना तो भला रह जाए, अर किसे की बिराणी जाए तो दुखी ना हो। मन्नै तो ले, मेरे तो किस्मत इसी है, मन्नै तो बेरा है मेरे खूंटे का अक किसा सै। पर मैं न्यू कहूँ बेटियो, थोड़े दिन अपणा घरां चली जाओगी ना, तो ये मेरे चांद तेरा बेबस होए जा, ना तो ये आड़ै रहोगी ना, तो मन्नै तो लागता नहीं बेटे। ठीक है फिर, तू भी अड़ै ना रहेगी, जो तू अड़ै रहोगी तो एकली नै मैं ना छोड़ के जाऊँ। मैं किसके जाके बड़ूं? माँ मेरे ना, बाप मेरे ना, भाई है वो चाचे ताऊ के है, बेबे बुलाओ तो बुलाओ, ना तो ना भी बुलाओ। तेरे पीहर क्यां तै कोन्या माँ, तेरा भतीजा रह्या, उसकी बहू रही, वे राख लेंगे तन्नै। आड़ै तो एकली नै मैं ना छोड़ के जाऊं, बिना काम मार करेंगे पीछे तै, फिर कती खुद तै भी बात करण जोगी ना रहवांगी हम। क्यों न्यू मन में आवैगी जिंदगी भर, अक हम अपणी सासू की तो सेवा कर सकां थी, हमनै वा भी नहीं करी। बेटी, वा कहावत सुणी सै, कौन किसे के चाचे ताऊ, कौन किसे के भाई, झूठे सैं सब लोग यहाँ पे, झूठी सब हसनाई। तो बेबे, कोई किसे का कोनी होता दुख में, अर कोई ना जा जा। आड़ै न्यू देख ले नै, जै एकला छोड़ दिया ना यो सांग, सब क्यां नै बेच के रहेंगे। मन्नै बेरा है ना बेटी। अरे माँ, फिर तू हमनै क्यों भेजै है? तमनै न्यू भेजूं हूँ अक इस खसम की तो मैं कर ल्यूंगी ताळ गाळ, पर ये छोरे जो छाती की में कहे ना, वा मेरै बर्दाश्त ना होती। तो अर एक बात बताऊं, अब आड़ै तै चली जाओगी ना, कुत्त्यां नै रिंगाए दूंगी जमा। ये तो न्यू कहेंगे अक माँ जुकर वा कहेंगी ना, हम न्यू चालांगे, रग्गा रग चालांगे। तुम चिंता ना करो, थोड़े दिन की बात सै। यो न्यू सोच लो बेटी, दसोटा है अर यो काटण जाणा है। अर थारे तो माँ है, माँ धोरै हंसते खेलते दिन लिकड़ जाएंगे, बेरा भी ना पट्टै है कद माँ का टाइम लिकड़ गया। अर तम घणी करो हो ना, अक भाई भतीजे हैं, ले दो दिन मैं जाके देख ल्यूं, या फिर के हो जाएगा। पर मन्नै बेरा बेटी, आड़ै ऊठ मटीला उठ्या पावैगा। ऊठ मटीला उठण में तो माँ कसर इब भी ना छूट रही। इतना होगा थोड़ा और सही, कम तै कम न्यू तो मन में शांति रहेगी अक माँ भी भाई अपणे घर आ जा रही है। मैं रोणा धोणा बंद करो और अपणा बेशक बांध के झोले और अपणा लिकड़ ले। चलो, खड़ी हो लो। बहुत हो गई, बर्दाश्त करने की कोई हद होया करे। ये तो सारी हद पार कर दी। छुट्टी के दिन पूरे हो गए, ओ चल अपने थाम। राम राम चौधरी साहब। हाँ। और ठीक सो? के बात है, मौका मिलेगा छोरियां की सुध बुध लेण का, शर्म आवे है? चौधरी साहब, इस शर्म की कौन सी बात है? एक बाप अपनी बेटी तै मिलण खातर आया है। अच्छा, 3 साल पाछे याद आई तने, अक बेटी भी सै तेरे, क्या खातर पैदा करी थी? बस ब्याह के अर नफराम होण ने, पल्ला झाड़न ने, आज आके संभाले सै तू, है बेगैरत आदमी। चौधरी साहब, तमने बेरा है, को छोरा छारा तो सै कोनी, बाप के अच्छा लागे बेटी का आंदा? राम, मैं न्यू कहूँ ठीक होया, राम ने धरती छोरा कोना दिया, ना बिरानी जाई आके तेरे घर ने, उसकी और बिरान माटी होए, के ले आया सै? ये सड़ी होड़ केली ठा ले आया तू, तने न्यू नी बेरा रिश्तेदारी में जाया करे, अर ते ट्रेंड का फ्रूट ले आया करे, किमे संतरे, मौसमी, अमरूद, किमे ते ले आवे नार नूर, ये केले हैं। चौधरी साहब। बाबू, के करण लाग रहे हो? ना बेटी, चौधरी साहब, एक बात बताऊं, जिसा मेरा ब्योंत था, उसा मैं रीता पै आके खड़्या हो गया। कम तै कम तमने तो न्यू सोचनी चाहिए, आपस में रिश्तेदार सां, सुथरे बोलो। ना बाबू, तन्ने कदी ना दिया इनते। हाँ, ठीक सै बेटी, खूब कटा मेरे तेरे बाप की, यो तो था ए नंगड़, इसा ए तमने करके मेरा कुणबा सड़ा रख्या है। अरे एक बात बता, के दे दिया इन छोरियां तै न्यारा, के दे दिया? घर भर दिया, ढूंढ भर दिया? जिसा तमने मांग्या था ना, उस तै बाध दिया था, घाट ना दिया। अर चलो, 3 साल हो गए ब्याह ने, वो लेणा देणा का इब के उलाहना बाबू? अपनी बेटियां तै मिलण आया, कम तै कम शांति तै, प्यार तै बिठाण तै तो दूर गए, बाहर में क्यों रोक के खड़े हो गए? मन्ने मांग्या था? मन्ने कोई जरूरत ना मांगण की, तेरे बाप ने अपनी औकात के हिसाब से दिया जो दिया, और वो तम में बरतो सो। मन्ने तो कोई चाहना ना है, ना थारी, अर बेटी ना थारे दहेज की। वाह चौधरी साहब, इतने बड़े आदमी होके और इतनी हौली भी बात करण लग गए। बाबू, राम राम। पहले कोन्या दिखे था बड्डे आदमी सै, हैं? उस टाइम पे क्या हो गया था? दोनों छोरे मेरे टांडा चाचा लागे हैं, इसे लांबे ठाडे सुथरे सोहने, इसी औलाद किसका होया करे? सारे गुण भी बता दो फिर। निठल्ले हैं, निठल्ले, एक भी गुण कोनी उनमें। तो फिर बेटी तमने कौन सा भीख मांग के ल्याणा पड़े सै? खाओ तो इसे घर तै हो, चाहे मेरी कमाई खाते हो, चाहे मेरी औलाद की। उलाहना के सै? आज भी लत्ता, जुत्ती, म्हारी हर पूर्ति मेरी माँ करे, किस नाम का उलाहना देओ तम इनने? तो फिर कौन माँ अपने बालकां खातर कोन्या करती? तेरी माँ देवे तो के म्हारे ऊपर स्यान करे, हम पहरां, मेरा छोरा पहरे कोसा। चौधरी साहब, बस हाथ जोड़ूं, मेरी बेटियां ने किमे ना कहो, मन्ने कह लो। क्यों कह ले बाबू मार लो। बेटी, बाप तेरे ऊपर तो पड़ रहे हैं हम। सुतारा, हाथ मन्ने जोड़ने पड़ेंगे। चौधरी साहब, तम बड्डे हो। हाँ, ठीक सै, कोई ना, हाथ तो मैं जोड़ लूंगा। एक काम करियो बेटी, रोटी टुक्का बना दो तेरे बाबू ने। हाँ, छक के खा के जाइए चौधरी। मैं तो बाप सूं, मेरे तो बेटी हो तो मैं तो उसका खा के बिना जाए। भगवान ने थारा बेटी ए तो ना दी बाबू, या तो गलती कर दी। ना बेरा लागे तमने बेटी के चीज होवे है। बाबू। थारे तो मुंह में जुबान आवे, बांका ढो। इनके बातां का बुरा ना मानिए, इनकी इसी नीत है, नीत के घणे माड़े टोए तन्ने म्हारे खातर। ना बेटा, इनका के कसूर है, किस्मत तो थारी माड़ी है। जे थारे एक भाई सा होंदा तो दूसरे दिन आ जाए। खाण का रोला कोन्या बाबू यो, ये किसी की इज्जत करना ही ना जानते। अरे जो बेटी इनके 24 घंटे रहे उनकी इज्जत कर लेंगे ये, इन्हें ना बेरा आदर मान की चीज होवे। अरे बेटी ने छोड़ो बाबू, म्हारी माँ रहण लाग रही आड़े, उसे की इज्जत कोनी, तो हमने के धापे थे ये? तम भीतर चलो। आ जाओ, भीतर आओ आप। ना बेटी ना, इस घर का अन्न पाणी अर मैं खा लूं, बावली हो रही है के? चौधरी के तान्यां ते भतेरा पेट भर गया। अरे बाबू, अरे दिवाली तक म्हारा बाप आया, भूखा पेट क्यूकर भेजां हम? कम तै कम म्हारे मन खातर चाल, भीतर तो चाल। अरे रोटी नहीं तो चा पाणी तो पी लिए। बेटी, यो फल फ्रूट ले आया था, यो ले लो, मेरा मान रह जाएगा। अर लाडो, भीतर नहीं जा सकूंगा, मन्ने माफ कर दियो। बाबू। बस। बाबू, बात तो सुन, इतना बुरा क्यों माने तू इनकी बातां का? बाबू, इतने दिन में तो तू आया था। बाबू। बाबू पे के बीती होगी शालू, इतनी खरी खोटी सुना दी इसने। अपने की तो शर्म भूले रहा था, रिश्तेदारी की भी शर्म ना राखी बडंगड़ ने तो। जब ये तो कहा करे बावली, अपनी दादी और के कहा करती, अक छोरी खातर ने घर हीणा बेशक ढूंढ दियो, वर हीणा मतना ढूंढियो। अपने तो हो रहे हैं। बरोबर कोनी, आड़े तो घर भी हीणा है। यो करया भाई। तो बुआ, तन्ने टेंशन लेण की जरूरत कोनी भाई, आराम तै रह आड़े। तू न्यू बता दे, मैं तो दा कोट लूंगी, मन्ने तो सारी जिंदगी होगी भाई दा कोटते। अरे भी ये कुंगर भी न्यू करण लागे, अर वो बहू भी अपणा घरां गई, हैं? किसे ने नहीं जीण देते सुनीता, न्यू थोड़ी ना होया करे बेटी। इसा ए तो मेरा फूफा था, अर इसे ये दामिन और बना लिए, ये न्यू के घर चाल्या करे बुआ। क्यां के हाथ कोनी लांते बेटा, एक बार बुढ़ापे की पिलसण आवे है। तू न्यू बता दे, उसमें घर का राशन ल्याऊं अक इनके दारू के पुगाऊं? एक तो नल बैठा रहे है, उसने तो किमे काम सै कोन्या। तो बुआ, न्यू ठाले पड़्यां तै के पार पड़े है, बता दो। दो छोरे हो रहे हैं जवान, हैं? एक जणा भी 15,000 रुपये ल्यावे ना, तो 30,000 रुपये महीना गेर आवे। तू 30,000 की बात करे है, वो 30 रुपया का काम को करे ना, मेरा कालजा मीठा लागे है, मेरे न खाएंगे बाबू बेटा। अरे उसने मैं नालियां में तै ठा ठा ल्याऊं, अर छोरां ने मैं पकड़ के ल्याऊं तासां पर, तो मेरी के जिंदगी है सुनीता? बस बुआ। रोंती तो सूं कोनी बेटी, अर कसर किमे रह कोनी रही। बस इब तो न्यू सोचूं, आज का भी दिन लिकड़ गया, तड़के का भी लिकड़ गया, बस मन्ने ठा ले राम। बुआ, न्यू क्यों बोलण लाग रहे हो? ठावे थारे दुश्मनां ने, बता, थारा के वो हो जा किमे, अर क्यों टेंशन लेण लाग रहे हो? हम बैठे हैं ना, यो भी थारा ही घर है। ये मन्ने न्यू कही बहुआं तै, मखा बे दो दो चार चार दिन तम चली जाओ, एक दो दिन मैं जाऊँ, देखां इनका किमे अक्कल लाग जा, इन्हें न्यू बेरा पट जा, घर में लुगाई ना होती तो के होया करे। बुआ, न्यू अक्कल कोन्या आवे, इब तू भी आड़ा घर छोड़ के आगी। देख, मानूं यो भी तेरा घर है, मैं न्यू ना कहती कि तू पैर ठा के क्यों आई, पर एक बात बता, तू भी आगी, बहू भी चली गई, उन्हें तो छूट मिल गई ना, वो तो और पीवेंगे, घर का किमे सामान और डिगा देंगे, बता। यही बात कहूँ थी मैं बहू ने। मखा बेबे, मन्ने टाल कर दो। बोले, ना माँ, दो दिन तो तू भी जा आ। मैं तो जिब पां ठा के आई हूँ। फिर एक बात या भी तो है ना बुआ, जब कोई बातां तै नहीं माने ना, तो उसने लातां तै मनानी चाहिए। के करां बेबे? ये बात बतेरी होगी, बढ़िया ही रोटी बना दे बुआ खातर। हैं? हाँ, सब्जी छोंक राखी, सब्जी बनन लाग रही है। बेरा मन्ने बुआ नीणा बासी चाली होगी, किसे मांडे खाए होंगे उड़ै। इब आ ए गई है ना पां ठा के, तो इब उनका ऐ खोलेंगे ना, जब जाइए। अरे इब की बार जावे ना बुआ, तो डंडा ठा लिए, बस लास्ट हथियार यो ही है। इब मान गए तो ठीक है, नहीं मानना ना तो डंडे ठा ले, जो सा भी पी के आवे ना, उससे कर दे टकण्या पर, आपे सुधर जाएंगे। वो तो के उसके तो देवते भी चालेंगे आगे आगे। तो मैं सब्जी ले आऊंगा, हैं? सब्जी बना राखी रे, तेरा भी दिमाग बेरा ना कित है। ते यो के करे, दिमाग इसका भी पजल कर रख्या है। ये फोन करूँ तो इसके धोरे करूँ। आधी बात तो मन्ने बताता ही कोन्या, बता। एक बुआ इतनी दुखी हो रही है। मेरे तो सारे संदेशे आले हैं, अमीन और के भी आले हैं, फूफा के भी आले हैं। उन तै के बात करनी है, वो तो खुद बेकार हो रहे हैं, बता। चल बेटी, दो घूंट चाय बना ले। हाँ बुआ, ले बनाऊं। आजा बेटा, तू भी पी लिए। के करां? बस माँ, तेरी छोरियां का जितना घर बसना था ना, बसा लिया। इब तो मेरी सासू भी हाथ जोड़गी। अर मेरी सासू का कहण पै हम तो ठा के बैग आ लिया, ना जावां इब इस घर में। अर हम कोनी आए, वा भी गई अपने घर। इब अपना आप पोवेंगे, अपना आप खावेंगे, म्हारे भामें दारू पियो, चाहे इस घर ने बट्टम लाइयो, किमे करियो चाहे। बेटा, न्यू घर छोड़ने तै पार ना पड़े। न्यू बता, कै दिन बर्दाश्त करोगे तम? तो याए तो बात सै माँ, उड़ै रह के कै दिन बर्दाश्त करां हमें, कित जावां, किसने कहवां? अरे चल ठीक है, बेटे इसे हो तो बाप ने तो शिकायत कर दे, अक बाबू ये न्यू करे हैं, उड़ै तो वा आस भी कोन्या है, क्योंकि बाप तो सब तै बड़ा नंग सै उड़ै। बेटा, न्यू कह्या करे है, बेटी है ना, घर की लक्ष्मी होया करे है, अर ब्याह दे है तो उसमें सारे रूप होवे हैं। टेम आण पे काली का रूप भी धारण करना पड़ जाए है। तू बावली हो ली के माँ, के चाहवे है, मार गेरैगा मन्ने? बेटा, तन्ने बेरा है ना कितने भूंडे कसाई सैं, किसे की ना सुनते, लुगाई जात ने तो अपनी माँ ने ना थापते वे, बहुआं ने के थापेंगे? अरे इसी माँ तो हमने भी कोनी देखी। अक जो बेटियां की जिंदगी बचाण की बजाय न्यू कहवै अक जाओ तम उड़ै, मरो और कटो, हमने कोई मतलब कोनी। अपनी माँ ने गलत ना समझो ना, एक बात सोच के देखो, थारा बाबू तो न्यू बीमार रह जा है, अर काल ने दो चार दिन उरे डटोगी, 10 दिन भी होगे ना, तो आस पड़ोस के, गाम राम मिनट में ताने मारन लाग जाएगा। मतलब माँ, तन्ने गाम राम जरूरी है, आस पड़ोस जरूरी है, अगर कुछ जरूरी ना है तो वा अपनी औलाद है ना। ना बेटा, इसी कोई बात कोन्या है, तन्ने बेरा है, थारा कोई भाई भी कोन्या, जे एक भाई भी होंदा तो बराबर का सहारा बन के खड़ा हो जांदा। माँ। इब न्यू बता, मैं अकेली के के करूंगी? हाँ, तो रोला इस बात का है, अक भगवान ने म्हारा भाई ना दिया, जब भाई दिया होता ना, तो आज हमने भी यो दिन ना देखना पड़े। दाब होवे उन पे भी, और हम भी अपने ठिकाने सर बैठे हैं, अपना घर बसावें। पर इब के करे, आती होगी जब आए हम, और अपनी मर्जी ते भी ना आए। म्हारी सासू ने कही है कि अपने घर ने चले जाओ 10-15 दिन। यही तो बात सै ना, सारा किमे वा संभाल सके है, उसने नू देखना चाहिए। दो दो बहू सै, वा अकेली कोन्या। दिन रात कुटे माँ वा बेचारी, वा किसने कह दे। और अगर के बड्डी होगी तो इसका मतलब नू थोड़ी है कि उसका दुख कोन्या होता। हाड खाल मांस तो उसके भी होंगे, कुटण पर दर्द तो उसके भी होता होगा। तेरी और उसकी जिंदगी भतेरी न्यारी है। बाबू सिर्फ बीमार है, पर तेरी इज्जत करे है, तन्ने अपने तै ऊपर माने है, पर उसने तो औलाद भी ना थापती बेचारी ने। तो या बात माँ ने के बतावे है, माँ के समझ में ना आवे। क्यों, बाबू दारू ना पीता और ना माँ ने पीटता। जिस दिन यो काम माँ की गेला हो जा ना, उस दिन सारी समझ में आ जाएगी। बेटा, तम दोनों गलत क्यों सोच रही हो? भी माँ नू चाहवे है, के अड़ै आवे ना, उड़े रहो, मार खांदी रहो। एक मेरे नजरिए ते देख के देखो तम। कोना देखना हमने माँ, देख लिया उस नजरिए ते, 3 साल हो गए। चलो ठीक सै, जुकर तमने सही लागे, नू कर लियो भाई। बाबू राम राम। बाबू राम राम। और ना बेटा। किधर थे बाबू? बेटा, मैं तो गांव में था, काम है, के बात? के बात होती बाबू? बेरा रहा तमने? ठीक ठाक सै। तमने खुद ने उड़ै जाकर ना देखा, अक उस घर में हम किसे ठीक ठाक हाँ? हम तो आ गए, बतेरी होगी उनकी बाबू, कर लेंगे और खा लेंगे। असल बात तो या है, उनने लुगाइयां की जरूरत है ही कोन्या। के मांगे उस घर में लुगाई जात है, लुगाई जात ने पैर की जूती भी ना मानते वे। अरे वे तो रांडे मलंग रहण दे थी, गलती तो उनका पक्का हो गया। बस बोल ली, दोनों जणियां ने यह शिक्षा दी थी ना, हैं? अब न्यू घर आओगी, मेरी नाक कटवाना चाहोगे तम? किसी बात करो बाबू? तो ठीक कहूँ मैं, यो काम करना 2 दिन का लिया हूँ मैं। ए, मन्ने जब बेइज्जती महसूस कोनी करी, कोई बात नहीं, रिश्तेदार है। ए, थारा तो घर सै वो। एक बार गया था, हम दिन रात सां वहाँ उड़े। तो फिर के बात होगी? अरे हम ऊपर तो कोनी आ रहे बाबू। बेटा। बेटा। परमिशन तो आ रहे हैं। किसकी परमिशन ली है? हमारी सासू की। उन्ने कही है घर ने चले जाओ। ए, डट जाओ। बेरा पाट गया मन्ने निशा। मेरी बात सुन बेटा, तन्ने क्या है कोनी बेरा? हमें बालक सो, मन्ने नू बेरा पाट गया अक म्हारा पीहर खो लिया। मन्ने नू बेरा पाट गया अक म्हारे माँ बाप खो लिए। ब्याहे हाँ, बेचे हाँ, अक वे जो कहेंगे हमने करना पड़ेगा। अड़ै आवां तो भी म्हारा सहारा ना हो तम। मर जावां तो हम उड़ै पल्लड़ पा जियो। के बोलण लाग रही सो तम दोनों? तो सही कहा। ठीक बोले है ये, गलत कोनी बोलती। ये जिंदे जी अपने बाप ने मारना चाहवे है। अक म्हारा बाप किते समाज में बोलण जोगा ना रहे। लोग मन्ने के कहेंगे? बापू। अक दोनों छोरी घरां बैठा रखी है। अर नू चाहवे ना चले जावां उल्टे, दोनों लोग लुगाई नू चाहो, चले जावांगे। चल, खड़ी हो, इब्बे चले बेटा। जाएंगे हम तो। बेटी, मैं न्यू कोनी कहंदा तम चली जाओ, मैं न्यू कहूँ अपने घर ने सुधारो जाके, नरक तो सही वो। क्यूकर सुधारां बाबू, अपने जी ने खो दे, जब सुधर जाएंगे वे। अरे एक बात बताओ, वह तो हैं बेरू ऐसे इसे, उन जिसे बन गए फिर, फिर इज्जत रह जाएगी थारी? बेटी, तमने न्यू तो सुण्या होगा, अक ऊत का जूत गुरु हो है, सुण्या होगा? सुण्या तो है। थारा हाथ सै ना, भगवान ने क्या हाथ दे रखे हैं? फिर मारां उनके? क्यों नहीं? जब वे यो कर्म कर सके तो थारा क्यों रहा है? बेटा, न्यू कहा करे, पाप पुण्य तै नहीं डरया करते, करदे गेल करया करे हैं। हाँ। अर लाडो, मन्ने ये संस्कार कोनी दिए, धरती घर आ जाओ, न्यू कुहाओ, अक फलाने की छोरी आड़े ब्याही थी, और इसे उत्ता का आई थी, और घर बसा के दिखा दिया। तम उड़े तै पाठ आ गया हो ना, दो मेरे ती भी कहनी है, अक इसे आए गए घरां की थी, घर छोड़ के चली गई। उनने कहनी है, कम पाओगे लाडो, अपने घरां जाओ, और न्यू ना दिखाओ उनने, अक पीठ दिखा के भाज गए, न्यू दिखाओ छाती ठोक के हम आड़े खड़े हाँ। उनने भजाओ, तम ना भाजो। मेरी नाक जब बचेगी। अर लाडो, मन्ने जो कही है ना, आज तो आपने के मेरी बात कड़वी भी लगती होगी, तड़के ये बात याद आऊंगी जो बाबू ने कही है। और उरे बैठेगी ना, तो उनके तो पाँव और फैल जाएंगे। बात कड़वी ना लगती बाबू, डर लगे है। ना, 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 ना बेटी, डरया नहीं करते। ना, ना, यो डर काढो। जे यो डर थारे में रह गया ना, तो हमें किमें ना कर सकोगी। सब तै पहले डर काढो। तम समझो म्हारी बात ने, जो हम कहना चाहवां हाँ, लुगाई चाहवे ने, कसियान तै घर तोड़ दे अर सुई तै बना दे। इब थारे हाथ में है, वो घर तम कुकर चलाओगे, कुकर बसाना। अरे लाडो, मेरी बात सुन, मैं बीमार आदमी हूँ, इस बात का तमने बेरा है। थारा घणा सहारा कोनी, सिर्फ एक नाम का बाप सै थारे, और मेरा कोई सुख नहीं है। तेरी माँ की दिहाड़ी धप्पा करे, उसका घर का गुजारा चल रहा है, इस बात का बेरा है ना? ईब है ना मेरी लाडो, चाह पानी पियो, रोटी टुका खाओ, इन्ने पैरे जाके और अपने घर ने संभालो, और तेरी सासू ने ही बुला लो, उसने भी समझाओ कि माँ भाजे पार कोनी पड़े। फिर तो बस का टेम हो, हम चले जावांगे। अब ठीक समझ में म्हारा आएगी। खुश रहिए। हमने करना के। ओहो, बड़ी तौली आई। कोनी उठा घर के ने? अक नाज नूज खत्म हो गया, टंकी टंकी में दाणे सिमट गए। मैं उड़े गिटण गई थी। और? हैं? चौड़ी तो होके गई थी। तेरे तो उड़े दुखी खा के गई थी। फिर इब के होया? इब दुख दूर हो गई। मेरा आ गई। फिर यो घर तेरा तो पहले आड़े रह जांदी, उड़े जाणा जरूरी था? मेरी मर्जी। वो बिना काम ने बेइज्जती करांदी हांडे, थारी भी ते घर क्या की भी। तेरा बाप की इज्जत सै? अरे म्हारी कोनी कहंदा, अगले की कहूं सूं, अगले की तो इज्जत होगी। मेरा बाप है, चाहे मैं इज्जत बनाऊं, चाहे लुटाऊं। हाँ, तो यो मेरा। उस घर की बड़ी चिंता है जिसमें तू पैदा हो रहा है, तू पढ़ रहा है, उसकी कोई चिंता नहीं। उसने तो नीलाम करना हो रहे हैं लोग। नीलाम करने कितने आड़े बट्टे लाग दे म्हारे। लाग रहा था तो बट्टा, बस। क्या का लग गया? एक छोरी कोन्या ना तो वो भाजण का भी लाग जांदा, बाकी कोई कसर नहीं कर रखी माँ बेटे ने। सारे बट्टे लाग रहे हैं थारे तो, एक छोरी तो है कोना, ना वो भाजण का भी लागता, बाकी बाप बेटे ने क्यां में कसर ना छोड़ रखी। क्या लगा है तमने? है तम किते बोलण जोगे, खड़े होण जोगे कोना पांच आदमियां में। बतेरी बोली है, इब कल रैपटा बोलेगा, कान पकड़ ची ची आवाज आओगी। अच्छा, हाँ, ठाओगा। ठा यार, हैं? ठा यार, ठा ना तू आ। तू ठाओगा, हाँ? तू ठाओगा, अरे ठाओगा, फिर? मैं कौन है? छोड़, इनका छोड़। ना, तेरे घणे हाथ हो रहे के? लो बता। जब देखो, लुगाई तक जिद मारेगा। खड़ा तो कर दे। लुगाई के मार के मर्द बना है के तू? लो बता। मैं कोनी मर्द बनता। हाथ जोड़ूं तेरा के, माफी मांगू। मेरे पे जो गलती हुई, मन्ने माफ कर दे। अगर लुगाई आदमी की इज्जत करे है ना, तो वह उसका धणी माने, सबकी माने जब करे है। आइंदा हाथ ठाया ने और काम पे नहीं गया, तो देख लियो, जी तै मार दूंगी। तो चला जाऊंगा, फिर के इब्बे जाऊं? इब्बे जाऊं? कि सिखाया किसने तेरे तै, न्यू बता दे ना। किसने सिखाया लक्षण? अपने बाप ने देख के बिगड़ रहा है के तू? आगे बोल ले, मेरी तो बेइज्जती कर दी, क्यों बाहर करे मेरी बेइज्जती? तेरी बेइज्जती, तेरी इज्जत है कड़े? कड़े छोड़ रखी तुमने इज्जत? कोई मार तो पूछ के देख, लुगाई बाहर बोलण ना देती हमने। न्यू कह ना मरदां का बेरा क्यों तमी? इज्जत है। अरे अपने बाप के आगे जाके बैठना पड़ा, हमने जोड़ा टेकना पड़ा, और वो बाप भी रोवे है, क्योंकि उसने बेटी जाम रखी है, ब्याही थै वो घरां नहीं बिठा सकता। पर तम नहीं समझोगे, मर्द जात हो ना, कड़ै गू खा सको, कड़ै रह सको, कोई टोकणिया कोना तमने। भाई इज्जत भी म्हारे पल्ले का बंध रही है। बस। मेरे सारी समझ में आ गई। तेरे पै हाथ ठा के मैं खुश होया करदा, जणू तो दंगल में मैं पहलवान बन गया, लंगोट फिरा दिया मैंने सारा गाम में। लेकिन आज मेरा पाट्या है, लुगाई के भी जी हो है। और ये तो मैं सिर्फ भाई के और बाबू की बहकाई में करूँ था न्यू। अरे या तो सोचनी चाहिए, एक लुगाई उस माणस के लिए आपका सब किमे छोड़ के आवे है। अरे वा कदे ना चाहोगी अक उसकी नाड़ नीची होवे, पर तेरे बरगे मर्द उसने मजबूर कर दे है। अरे जूती ना बिके अगर पैरां में रोंद का ना टिच्चू बहगी वा। मैं तो फिर भी जिंदी जागदी हूँ। बस, माफी मांगू तेरे तै हाथ जोड़ के। हाँ, आगे तने किसी चीज जरूरत ना पड़ेगी। और आज मेरी भी आँख खुल गई है। 85,000 रुपये से। रुक रे, मिलाऊं। ये मिलाऊं, काम याद आ गया मेरे। के बात? कौन जी लग्या करने? अक थारे घर के धाप लिए। बोझ बन गई उन तो। दिमाग की इसी तिसी तो करा मत ना, किमे काम है तो बता। ले, मैं दिमाग की इसी तिसी करण लाग रहा हूँ। या अच्छा बात, के कह गई थी इस घर में? अक मैं पैड़ कोन टेकूं, फिर के लेण आई है? के रह गया तेरा? किमे भूलगी के? वो तो बता दे। ना तो मैं किमे भूली। और दूसरी बात, घर है यो मेरा, इसमें भाज के कोनी बड़ी थी जबरदस्ती। सात फेरे लेकर ना जब इस घर में आ रही हूँ, तो न्यूए थोड़ी छोड़ दूंगी। तो या बात तू उस दिन सोचे ने। तो आज सोच ली, आज के फर्क पड़ गया? ठीक हो गया, न्यू कहा करे बड्डे स्याणे, सुबह का भूला सांझ ने घर आ जा ने, तो उसने भूल्या नहीं कहा करे। तू अपने घर ने आगी, फायदा में रहेगी। अच्छा। ना तो फिर तलाक के कागज मैं आपे पहुंचा दूं रे। ले तो पहुंचा, चल, तलाक इब्बे दे दे। इब्बे 1 मिनट में तलाक होया करे के, बावली हो रही? ले, तलाक होवे क्यों कोनी 1 मिनट में? तम 1 मिनट में यूं रैपटा मार दियो, 1 मिनट में तलाक क्यों ना होवे? वो भी हो जाएगा। कर तेरे वकील धोरै फोन है। तूने मेरे पै ठाया? ए, तेरे पै ठाया। और खड़ा है कोई बराबर में? मैं न्यू कहूँ, इन हाथां नै डाट ले। मैं न्यू कहूँ, हाथ ना डटै। आज कै तो तू डटेगा अर कै मैं डटूंगी। हाथ कोनी डटै, हाथ कोनी डटै। आई बात समझ में, हाथ कोनी डटै। के खा के रही तू? के खा खा रही हूँ? बावला पाणी तो नहीं पी लिया था ना बाबू की ढाल? बावला पाणी मन्नै ना पी राख्या, बावला पाणी तो थारे तै प्या राख्या थारे बाबू नै। अर कान खोल के सुण ले मेरी बात, आज के बाद में कित्ते भी अगर जुआ खेलता पा गया ना, मेरे तै बुरी मत ना जाण दिए। आई बात समझ में? अच्छा, तू मेरे पर रोक टोक लगाओगी के? मैं मर्द माणस सूं, तेरे कहे में ना चालूं, तू मेरे कहे में चालेगी। देखियो रे यो मर्द माणस, छात पै कोई चढ़ रहा है के? बेरा लाग गया किसा हो मर्द माणस। मन्नै तो आज तक देख्या कोनी है। मन्नै तो बस एक बाबू के गुलाम देखे, गुलाम भी गुलाम नहीं कह सकती, कठपुतली देखी है। जुकर बाबू फिरकी की ढाल नचावै, नुए बेटे नाचै। थमनै तो समझ ली थी बहू अक पां की जूती है, इन्नै जुकर चाहो नू रगड़ो, लेकिन थारी नू समझ में ना आई अक ये रगड़ेंगी ना जिस दिन, उस दिन थारै चुभेंगी, ये उस दिन थारै चुभेंगी। क्यों रे तेरे, नू तो बता दे भला। क्यों? किसनै बका दी तू? हो, बकाण खातर है ना मेरे धोरै चार पांच बाबे आए थे और उननै एक मंत्र मोटा ही बिकाई माँ की तू, है ना? मंत्र बताया था मेरे तै। मंत्र। मंत्र इसा कौन सा मंत्र है मेरे साला का? तेरे साले का मंत्र? तेरा साला तो सही कोनी, भगवान नै दिया कोनी, नहीं तो वो तो इसा मंत्र बतावै, अक साले नै गेर कै अर उसनै न्यू कूटिए, न्यू कूटिए उसनै, सुन, सुन, न्यू कूटिए उसनै। सुन, सुन, समझ गया मैं। समझ के गया? रुक जा। समझ के गया तू? पैर ना पकड़े, समझ गया। तेरे और मैं पां पकड़ूंगी? ना। देही घणी टूट गई, मान जा स्याणी। टूटी कोनी है, आज तो यो ट्रेलर है, इस तै भी भूंडी टूट सकै है। अगर आज के बाद जब मेरे कहे तै बाहर चाल्या और अपने बाबू की सुणी, तो तू देख लिए। ना, ना। जो तू ये मिनटां में नू तलाक करा था ना, आड़े निपटा दूंगी। ना, मैं तेरी सुण लूंगा। सुणनी पड़ेगी, ब्याही आ री हूं तेरै, सुणनी पड़ेगी। हाँ, तो सुण लूंगा, थोड़ी परां नै हो ले ना, डर लागे। ओह, आज तन्नै डर भी लाग गया? क्यों? थप्पड़ मारती हाण तो तन्नै कदे भी डर कोनी लाग्या? ना, ना, आगे कोनी मारूं तेरे। मारेगा क्यूकर? रंगाई जो होगी, याद राखिए इस मार नै। आज तै जितनी मार खाणी थी, उतनी खा ली, क्योंकि आज तै हम नू सोच रहे थे, अक म्हारे बाबू नै हम ब्याह के भेज दिए, म्हारा फर्ज है कि हम अपने धणी की सेवा करें, अपने सासू ससुरा की सेवा करें। अरे धणी तो दूर, वो धणी अपनी माँ की औकात नहीं समझ रहा है। बहुआं नै तो वो कितना इज्जत राखै था। ठीक है स्याणी, समझ गया मैं तेरी बात। आज तै जेड़ा हम चाल्या करदे, वो सही रास्ता था। अर थम म्हारा कह्या मान जांदे, हम थमनै धमकाए जांदे, लेकिन हमनै नू ना सोची, अक थारे में भी जी सै। ना जी कोनी म्हारे में, बैटरी है म्हारे में, सेल घल्ले हैं, जब चाले हैं लगाओ, जब थारा टाइम होवै ना, जब चार्जिंग पे फूक दो हो। अर क्यों चार्जिंग का बटन बंद करया अर इबी नै लगा दो काम पे। ना स्याणी। मेरी बात सुण, एक तो अपने बाबू के, मैं नू नहीं कहती अक सारी बातां नै मत ना मानना, जो ज्ञान की बात उन कानां में गेर, अर जो एक भी बात घर के खिलाफ आगी ना, तो नू देख लिए, इस घर में खड़्या खोड़िया होणा ही होणा। ना, मैं इब तो तेरी तेरी इज्जत उतरी है, गेल्यां तेरे बाबू की भी इज्जत तारणी जाणां हम। स्याणी, समझ अरे वो 2 रुपया का पी के ना मूत अपने आप नै शेर बण के दिखावै के, हैं? उसनै नू ना बेरा लुगाई की इज्जत क्यूकर करया करै। थारै भगवान नै बाण कोनी दी, नहीं तो उसकी गेल्यां या प्राण माटी होवै ना तो तेरी समझ में आवै। अरे छोरी में भी जी हो है, बात करै हम मर्दपण की। थू। आज तो भाई बेरा कोन्या के खा रही थी के नहीं, देही का तांगा सा तोड़ दिया। बाकी बात तो ठीक है सारी। अरे वो तो भतेरी रह रही सै रे। बहुत रह रही है। और मैं तो न्यू कहूँ, एक बोतल और लिया। तू पियोगी के? कोन्या। मन्नै बहुत पी ली, बहुत देख लिए तेरे चलत्तर, पर ईब नहीं। जै इस घर में रहणा सै, तो माणस की तरियां रह ले, ना वा दुर्गति करूंगी जो इसी नहीं होती। समझ गया? इस बात नै अपने भेजे में धर लिए, डरती कोन्या। अरे साली, अरे यो के करया तन्ने, नाश कर दिया, कितने महंगे भाव की दारू की बोतल फोड़ दी तन्ने। कौन भरेगा इस नुकसान ने? चाट इसने, चाट इस साली ने, चाट, चाट। आए, तन्ने मेरे ऊपर तन्ने हाथ ठाया। आए। काटूं? हैं? न्यू बता दे, यो नुकसान है अक जो घर में चाल रहा है वो नुकसान है? घर तै सीत देवां अर फूड़ कुहावां, क्यां तै? गुलामां थारी लुगाई जात सां, अर मर्द पै हाथ ठांती हाण सौ बार सोचणा पड़ै है, पर इतनी मजबूर कर दी मैं अक मैं भूल गई अक तू मेरा लोग है। भूल गई? हाँ। या दवाणी पड़ेगी तेरे ती। हाँ। मैं तेरा, अरे, अरे, थारे क्या हो गया? अरे निरभागो, देखिए रे, अरे रांड ने कितना नुकसान कर दिया, मेरे तो इसने राब्ते बैठा दिए। कड़े जा रहे थे तुम? बाबू, हैं? बाबू, सही करे माँ ने जो करे। सही करे। तेरे तो दो ही राब्ते लागे, आड़े देख कितने के लागे। अरे थारे खून का कति पाणी हो गया के? बनवारी छत्री आदमी, अरे तुमने यो सिला दिया उसकी परवरिश का। छत्री आदमी के ये काम ना होया करे, छत्री आदमी के घर बसाण के काम होया करे, अपने बाळकां ने लाइन पे ल्याण के काम होया करे। ये छत्रियां की बात करेगी तू? थू है तेरे छत्रापण पे, ठीक है, गोज में रख अपने छत्रापण ने। और बात सुन लो, इस घर में के ईब तम तीनों लिकड़े थे, पर ईब इस घर में तै अगर बाहर जाएंगे ना, तो तम तीन जाओगे, हम नहीं, क्योंकि हम आड़े ब्याही आ रही हाँ। अरे तम देखो के हो, इन बहुआं ने के थारे ऊपर पट्टी पढ़ा दी है? देख, अपने बोलने की सकना है। ना, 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 बाबू, एक बार हाथ ठावा, फिर रिजल्ट आपे देख लिए, के लाओगा। तन्ने जो किमे करणा ना, कर ले, म्हारी क्लास और ट्रेनिंग पूरी हो ली। बस, हम तो हो गए, छेर गए तो। कमाने लिकड़ांगे। तो ठीक सै जब है भाई, कमा लो फिर, ठीक सै, अच्छी बात सै तो। कमा लो। और थारी माँ तो पहले कहा करती भाई, तड़के बखत तै उठ्या रहो, काम धंधा पकड़ लो कोई। तली का लोटा वो गुरड़ गया एकदम तै, समझ में भी नहीं आया बाबू। भगवान, मैं सुधर्या इब सूं। और बेटी। इब सुधर्या कोन्या तू, इब तन्ने न्यू बेरा पटग्या अक सपोर्ट ना तै न्यूनतै और ना न्यूनतै, और एकला तू पां मार लेगा कितने, सुधर्या कोन्या। तू रही मेरी सपोर्ट, मन्ने इनकी जरूरत के है? मैं हाथ जोड़ूं सूं स्याणी, आज पाछे ना इस घर में दारू नहीं आओगी, दारू का। या बात डर के मारे कहता हो ना, तो बेशक ना कहवै। अगर या बात तू घर बसाण खातर कहवै है ना, तो बेशक छोड़ दे। तेरे बाळकां की जिंदगी खराब होण लाग रही है। मैं कुछ नहीं कहणा चाहूँ थी तन्ने। आज मैं कति जमा आड़े ती चोटी ते ही भर ली हूँ ना, जब मन्ने यो मैं तेरी चोटी के सूं खा के कहूँ सूं, स्याणी, मैं आज पाछे मैं दारू का जिक्र भी कोन्या करूँ। मैं दारूबाजां में बैठना छोड़ दूंगा। मन्ने कोई भी गलती आज के पाछे कर दी सै ना, तो तेरा जूता और मेरा सिर। तड़के टाइम तै उठूंगा, जो घर के काम होंगे सारे के सारे बाहर के टाइम तै निपटा दूंगा। दो पैसे कमाण लिकड़ेगा ना, तो ये बालक भी तेरी गेल्या कमाण लिकड़ेंगे, म्हारा घर स्वर्ग की तरियां हो जाएगा। ना माँ, मन्ने तो कर ली बात, हिसार कंपनी देख ली। बहुत बढ़िया बेटा। और भाई तन्ने कित करी? बापू, मैं तो खेतां में रहूंगा। ठीक सै, तू खेत संभाल लिए। रहना कोनी। हाँ, काम करूंगा। हाँ। हाँ। ठीक सै बेटी, समझ गया, अब नीचे देखण लाग जा, कत्ती इब नीचे हो लो, रोटी गल रही है। ठीक। और रोटी खा लो। जाओ बेटी, ये शीशे मैं ठाऊंगा, मेरा पाप सै मैं चुकूंगा, मैं पछताऊंगा। जा बेटा, देख आराम से। चल खड़े। बैठ जा। देख तू आराम तै पां धरिए, भागवान दे। आ शीशा, देख मर रही। हाँ। ठावड़े तो शीशे रहे। एक, दो। ओ बापू, तू तो मेरा साथ दे दे कम से कम, तू भी। चल्या जा आड़े तै छोरे, तेरे कारण आज मैं बोल नहीं पा रहा। लुगाई का वजन बढ़ सके सै? एक बार परां देखिए। क्या तै? देख तो। क्या देखूं? मैं मानने कोनी। रियल में लगा, सॉरी। महंगे भाव का सौदा खंडा दिया तन्ने। साटी ने, साफ कर सारी ने।